चन्द्रनित्तकातिकान्तचन्द्रिका जये दिशोऽभिपूरयद् दूरयत्तुराग्रहं कले ऋतामलावलाकलेवरं वरं भजामहे महेशमानसाशयन् वहो महो महोदयम् महेशमानसाशयन् वहो महो महोदयम् ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी कापालिनी दुष्टुल शिक्षिंचे भद्रकाली पापुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके विशालशैलकन्दरान्तरालवासशालिनी त्रिलोकपालिनी कपालिनी मनोरमामिमामुपासितां सुरैरुपास्महे महेश्वरीं परां गणेश्वरप्रसूनगेश्वरस्य नन्दिनीं परां गणेश्वरप्रसूनगेश्वरस्य नन्दिनीं ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी कापालिनी दुष्टुल शिक्षिंचे भद्रकाली पापुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके अये महेशिते महेन्द्रमुख्यनीचरासमे समानयन्ति मूर्धरागतः परागमङ्घ्रिजं महाविरागि शङ्करानुरागिणीं नुरागिणीं स्मरामि चेतसा तसीमुमामवाससंनुतां स्मरामि चेतसा तसीमुमामवाससंनुतां ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी कापालिनी दुष्टुल शिक्षिंचे भद्रकाली पापुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके भजे मराङ्गनाकरोच्चलत्सुचामरोच्चलन् निचोललोलकुन्तलां स्वलोकशोकनाशिनी अगत्रसंवृतातिसम्भ्रम प्रभूतविभ्रम प्रवृत्तताण्डवप्रकाण्डपण्डितीकृतेश्वर प्रवृत्तताण्डवप्रकाण्डपण्डितीकृतेश्वर ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी कापालिनी दुष्टुल शिक्षिंचे भद्रकाली पापुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके अपीह पामरं विधाय चामरं तथामरं नुपामरं परेशि धृद्विभाविता वितत्रिके प्रवर्तते प्रदोषरोषखेलन तव स्वदोष मोषहेतवे समृद्धिमेलनं पदन्नुमः मोषहेतवे समृद्धिमेलनं पदन्नुमः ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी कापालिनी दुष्टुल शिक्षिंचे भद्रकाली पापुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके अपीह पामरं विधाय चामरं तथामरं नुपामरं परेशि धृद्विभाविता वितत्रिके प्रवर्तते प्रदोषरोषखेलन तव स्वदोष मोषहेतवे समृद्धिमेलनं पदन्नुमः
ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनि मालिनि कापालिनि दुष्टुन शिक्षिंचे भद्रकाळि बाहुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके भभौ भवाभितो विभासि भास्वर प्रभावर प्रभासिता गगह्वरादिभासिनि विदत्तरज्ज्वलत्तरोत्पलत्तरक्षभाकर प्रमोदभाभर प्रभासि भालपट्टिकां भजे प्रमोदभाभर प्रभासि भालपट्टिकां भजे ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनि मालिनि कापालिनि दुष्टुन शिक्षिंचे भद्रकाळि बाहुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके कपोतकं भुकाम्यकण्ठकण्ठय कङ्कणागदादिकान्तकाश्चिकाश्चितां कपालिकामिनीमहं वराङ्घ्रिणो पुरध्वनि प्रवृत्ति सम्भवत् विशेषकाव्यकल्पकौशलां कपालकुण्डलां भजे काव्यकल्पकौशलां कपालकुण्डलां भजे ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनि मालिनि कापालिनि दुष्टुन शिक्षिंचे भद्रकाळि बाहुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके भवाभय प्रभावि तद्भवोत्तर प्रभावि भव्य भूमि भावन प्रभूति भावुकं भवे भवानिरेति ते भवानि पाद पंकजं भजे भवन्ति तत्र शत्रुवो न यत्र तद्विभावनं भवन्ति तत्र शत्रुवो न यत्र तद्विभावनम् ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनि मालिनि कापालिनि दुष्टुन शिक्षिंचे भद्रकाळि बाहुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके दुर्गाग्रतोति गरिमप्रभावां भवन्या भव्यामिमां स्तुतिमुमापतिना प्रणीताम् यः श्रावयेत् स पुरोहुतपुराधिपत्य भाग्यं लभेत्रिपवश्च तृणानि तस्य रामाष्टाङ्कशशाङ्केऽब्धेष्टं यां शुक्लाश्विने गुरौ शाक्तश्रीजगदानन्दशर्मण्युपहृता स्तुतिः सहस्रचन्द्रनित्तकातिकान्तचन्द्रिका चये दिशोऽभिपूरयद्विदूरयत्तुराग्रहं कले ऋतामलावलाकलेवरं वरं भजामहे महेशमानसाशयन् वहो महो महोदयम् महेशमानसाशयन् वहो महो महोदयम् ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनि मालिनि कापालिनि दुष्टुन शिक्षिंचे भद्रकाळि बाहुल परमाचे पराशक्ति भवानी अंबिके चामुण्डे भगवती ध्यायामि चण्डिके भगवती ध्यायामि चण्डिके
विशालशैलकन्दरान्तरालवासशालिनी त्रिलोकपालिनीं कपालिनीं मनोरमामिमामुपासितां सुरैरुपास्महे महेश्वरीं परां गणेश्वरप्रसूनगेश्वरस्य नन्दिनीं परां गणेश्वरप्रसूनगेश्वरस्य नन्दिनीं ब्रह्मस्वरूपं रौद्रवीक्षणं शूलिनी मालिनी कपालिनी दुष्टुల శిక్షించే భద్రకాళి పాపుల పరమాచే పరాశక్తి భవాని అంబికే చాముండే భగవతి ధ్యాయామి చండికే భగవతి ధ్యాయామి చండికే अये महेशिते महेन्द्रमुक्षनीत्यरासमे समानयन्ति मूर्धरागतः परागमङ्घ्रिजं महाविरागि शङ्करानुरागिणीं मुरागिणीं स्मरामि चेतसा तसीमुमामवाससम्नुतां स्मरामि चेतसा तसीमुमामवाससम्नुताम् బ్రహ్మస్వరూపం రౌద్రవీక్షణం శూలిని మాలిని కపాలిని దుష్టుల శిక్షించే భద్రకాళి పాపుల పరమాచే పరాశక్తి భవాని అంబికే చాముండే భగవతి ధ్యాయామి చండికే భగవతి ధ్యాయామి చండికే भजे मराङ्गनाकरोच्चलत्सुचामरोच्चलन् निचोललोलकुन्तलां स्वलोकशोकनाशिनीम् अगत्रसंवृतातिसम्भ्रमप्रभूतविभ्रम प्रवृत्तताण्डवप्रकाण्डपण्डितीकृतेश्वर प्रवृत्तताण्डवप्रकाण्डपण्डितीकृतेश्वर బ్రహ్మస్వరూపం రౌద్రవీక్షణం శూలిని మాలిని కపాలిని దుష్టుల శిక్షించే భద్రకాళి పాపుల పరమాచే పరాశక్తి భవాని అంబికే చాముండే భగవతి ధ్యాయామి చండికే భగవతి ధ్యాయామి చండికే अपीह पामरं विधाय चामरं तथामरं नुपामरं परेशि दृग्विभाविता वितत्रिके